एक्सटर्नल ऑडियो दे दे भैया आप। एक्सटर्नल ऑडियो। हेलो नमस्कार, हम हैं रंजीत और आप सब देख रहे बनी हमार अनब्लॉक रंजीत यादव और फेसबुक पेज रंजीत यादव पेज। आज हमारे भैया प्रमोद प्रेम यादव जी के शो बा पटना जिला के बिहटा के दौलतपुर में, तो हमने के शो खातिर रेडी बानी जा। भैया के भी एंट्री हो गई होटल में, बिहटा के सोन होटल में स्टे भइल बा। कुछ देर बाद हमने के मंच पे जाइब जा। आज के शो के बारे में 2 शब्द बोली भैया। आ जाइलो नियर के जे भी बा, पटना के आरा के आप सब आई, स्वागत बा। और आगे के अपडेट हमने के अपना पेज पे और पूरा टीम के सदस्य अपना अपना पेज पे लाइव रह जा। आगे के अपडेट आप सब देखो जा। चलिए, लव यू, हर हर महादेव।